जय जोहार, जय सतनाम संगवारी हो। बाबा गुरु घासीदास जी के मेला चालू होने वाला हे अउ 7 तारीख से बाबा गुरु घासीदास जी के गिरौदपुरी में भव्य मेला के आयोजन होही। अउ ये मेला ल देखे बर श्रद्धालु मन के उत्साह देखते ही बनत हे। अउ आज पैदल यात्रा करते हुए हमर बहुत झन संत मन ह गिरौदपुरी जात हे, जिकर मन से आज आप मन ला बात करवाबो। चाहे पाँव में छाला पड़ जाए या कतको तकलीफ आ जाए, लेकिन बाबा जी के दर्शन के जो आस हे, वो ह नइ छूटे। अइसे ये संत मन के लगन लगे हे बाबा जी से। अउ आज उही ला पूरा करे बर ये संत मन ह गिरौदपुरी धाम के यात्रा बर निकले हवय। आवव, एमन कहाँ के हे, ओकर से आप मन ला बात करवाबो अउ जानबो कि ये संत मन कहाँ से हवय अउ बाबा जी के अतका दर्शन करे के उत्साह लेके आए हवय। सतनाम, बढ़े, बढ़े गा। सतनाम। भाटापारा से पंडित दीनदयाल नगर से, सतनामी, बूढ़ी से, खैलूराम सतनामी, भाटापारा के बाद, भाटापारा से गिरौदपुरी धाम बाबा जी के दर्शन करे बर पद यात्रा निकले हैं कम से कम 15 दिन। आप मन के अउ बाबा जी के कृपा हे, आशीर्वाद रहे बाबा के हम ऊपर अउ आप मन ऊपर, अउ आप मन दर्शन करे बर चला। जय सतनाम, जय सतनाम, जय सतनाम। सोन के थाली बाबा आरती सजा के। सोन के थाली बाबा आरती सजा के। हिरदे म तोला बसा के बाबा मोर। हिरदे म तोला बसा के बाबा मोर। मन के मनौती मना के बाबा मोर। मन के जुग जुग आरती सजा लेतेंव बाबा चरण म तोर। जोड़ा नरियर तोर गद्दी म चढ़ा के। जोड़ा नरियर तोर गद्दी म चढ़ा के। सुमिरौं तोला बाबा मन म बसा के।